एक घर के मलकिनी कहाँ छौ? मितान। आय रे बापा। एक बड़की माँ कहाँ छौ? बड़की माँ। ओ बड़की माँ। हाँ। घर में छै। ओकरा बोला ना। कथी ले? ओकरा बोले भी तबे काम छै, तोरा से काम नहीं छै। ए, हाँ मरर दादा। कलियो बड़की माँ के बोला ना, बड़की माँ से काम छै। मरर जी। हाँ। मरर जियो। हाँ बोल। से कोन काम? बकरी आर तो नहीं मकई में गेलो हो? कुछो न खेलकै, हमरा बड़की माँ से जरूरी छै, तोरा आर से नहीं छौ जरूरी। कोई दुकान में कोनो सामान तो नहीं चोरा लेलको? आय रे बाप। एक हमे कहै छौ कुछो कुछो जरूरी नहीं छै, हमरा बड़की माँ से काम छै कनिटा। एगे दुनू टा थेथर छी, जल्दी बोलाही ने। ठीक छै मरर बाबा, बैठू, अहाँ के हम बोला दै हाँ छी। बोला, जल्दी बोला। ए दही बचे लगे। ए बचा, ए बचा, ए बैठो। बचा, ए बचा। ए ना ना। बढ़िया से बैठिया, बढ़िया से। अच्छा ठीक छै, हम बैठे। हाँ बैठो बैठो बैठो। एगे तोरा के भाग भाग। ए बैठो ना। बैठे छी। तोरा के मार भी गए। एगे तोरा के मजाक करै छी कि बैठल दे छी? अच्छा ठीक है जे बैठो। और ई बैठल दे। बोला जल्दी बोला। आए आगे बरकी माँ आगे परलई जरूरिया आजू के दिन। जाए हो जाए हो। परबे कर लई बरकी माँ। आगे बड़की माँ। परल जरूरिया, परल जरूरिया अजवे के दिन के बरकी माँ। आगे बरकी माँ। जाए हो जाए हो। बड़ा देरी लागै छौ। घरमे जागृत है, एने बिछावन दे दियो, माँ भन से बैठते रात में तो नहीं है दिए, अभियो दे दियो। बड़ा देरी लागैया तेरे लगबे करगे बरकी माँ। आगे बड़की माँ। विनोद जी बिछावन बिछावन दो। बड़ा देरी लागलो, बड़ा देरी लागलो राम भवन में गे बड़की माँ। आगे हाँ। के छी दादी के? की भेल हो गे छोरी? दादी के। की भेल हो गे? गोर लागे छै तोरी दादी के। ए गे भुटिया, ए एक तो ओहिने तू भूत जा भूत वाला बात बोले छै छोरी। तोरा नानियो के गोर लागे छियो। ओ त एना न कहबी कि तोरो गोर लागै छियो, तोरा दादियो के गोर लागै छियो छोरी गे। दादी गे। के छियै लम्बुआ रे? गे दादी। की रे रे रे? चिन्हली गे? नहीं चिन्हलियो, बोले ने बेटा, की कहै छै? कहलियो ठीक छी ने गे? हाँ बेटा, कनिटा बीड़ी पिए ले एलियो यो। दादी गे, दादी। हाँ। गे दादी। ओ बाबू। गोर लागे छियो तोरी दादी के। हे रे कोरिया, हे तोरा दिया में बजर कहै छै तो कोरिया, हमरा दादी के तू देखले आले? एक एक कार के दे छी गे? कते फसल छी गे? हे रे, कनिटा गोनर बाबू में फंसल छियो एखन। कते फसल छी? गोनर के धान काटे छियै, की कहै छै तू? हे गे अभी धान के सीजन छे गे, मकई आर रोपै ले, खाद आर छीटे ले जेबी गे। से की भेलै जल्दी बता दे। आ जल्दी आ जल्दी आ, हे देख की भेलो। आग लग गेलो बाबा के। आब छियो रुके छोरी। आ जल्दी आ। बुढ़िया गे आज दिन चललई नहीं मर रे निया अपनो महा नहीं दे। बुढ़िया गे चला लई गिने। आजू दिन चला लई ने ए मरनिया अपनो भवान से गईने। सुनते महा हालिया रे। जाहो जाहो। दुलारी गे आज दिन चललई नहीं मर रे निया अपनो महा ए दादी के। एगे एगे दादी एगे दादी के। आए बाबा एगे की बात छे गे? हे गे। हाँ। आय मरल बाबा लो। के? मरल बाबा। के कहे? मरल बाबा। अगे मरल है तो फेंक के न देलही आगे। ऊ मरल नहीं गे। तब कौन मरल? पेट फुल्ला मरल। ओ मरल जी गे? हाँ। अगे क्या एले मरल गे? जब भी तब ने। से की बात छे जे मरल जी एले है? काल को बड़की माँ के बोला के लाब। की कहल को बड़की माँ के बोलो ना यार? हाँ। ठीक है चल। बड़की माँ। हाँ। जानकी से जेबी कि हाट बाजार से जेबी? की कहले? जानकी से जेबी कि हाट बाजार से जेबी? चल हाट के बाजार से चल जाइ छी। यात्रीगण कृपया ध्यान बच 55 सवारी गाड़ी बैठ जो सियालदह से चल के सहरसा तक जाती है एक नंबर पे खड़ी है। एगे हे एगे वही पर चढ़बे गे। आगे का पर चढ़बे बड़ा छे? वो पर न चढ़बे हले हम 50 जो बड़की माँ आए एक भागले में जाई पई गे बड़की मैयो अज जाई गई अपन गे भवा भागले करिया ने ने एतै या ने या तोरा भाई के सरार या ने देखा दे छे गे धोछिया कहीं के नहतन एगे लाज न लागे छो आगे एगे चल जल्दी सिना की केलको बाजार देलको गे तब देखू कत कत अच्छा चल हमरा को भगले में चाल लोगे बरती मैया आगे जय बने राजू कदुआ भगले में चल बरती माँ हो बाबू भैया ए, अमीरी भोको की गए तहने रहते रह गए कने कने आगे कहाँ चमन जी के सरवन हे या कते चमन मरर जी जी हे या मरर जी कते ए एगे मरर जी के आगे हने छो हने मरर जी हाँ बड़की माँ कखनी एलो बाबू हमरा तो 2 घंटा भए गेल बड़की माँ मरर जी हाँ से कोन एहन जरूरी लागल बेटा जे आइ एलो जरूरी लागल तबे ने एलियो गे नहीं तो वन आम दिन आबे रहिए हे हो मरर जी हाँ आइ 12 बरस बीत गेले पोपीपुर नंदग्राम में मरर जी कोई हमारा दरवाजा पर नहीं एल हो लेकिन आइ कोन एहन जरूरी लागल जे हमरा दरवाजा आयल हो मरर आ जी। जरूरी लागल तबे ने हम तोरा द्वार पे एलियो नहीं तो आम दिन हम आबे रहिए से की बात छै बाबू अच्छा बड़की माँ गे हाँ एक बात कह तोरा बेटा के कते दिन भेलो केलनी बन जना मरर जी संसार के सब बात पूछो बाबू लेकिन बेटा के बारे में नहीं पूछो मरर जी जी की कहने रहिए तोरा हमें जाने रे बात तू ठीके कहल ई बुढ़िया एगे मने सब चीज छोड़ के जकरा बारे में लिए ओकरे लापता कर दबी मरर जी हाँ हे हो बारहा बा रिसमा मरर जी आज जे करबो करबो उ करबो नहीं तो सही सही बात बोल बेटा हमार के बेहो सरवन जी नहीं रहो हमारा ए बार बार कई जना माग माता राम ए पाप पुराना करम करबो ई करब माता पाप पुराना सरवन जी चाहे तू मोर क्यों न जो लेकिन बेटा के नाम बता ई पेट तोरा मरलौ के माता राम। कर आबि गेल या नहि अब ने देखी मरर के एगो गप पूछे छियो। हाँ। बेटा कतऽ गेलो गे? मरर जी, संसार के लोग जाने है बाबू हाँ। कि हमर बेटा बन केनली के गेले बाबू। एक बात जान ले, रुको जैना तोहर बेटा संसार के लोग जाने छो बंद केलरी गेले, तो तहिना संसार के लोग जाने छे कि जकर बेटा के 12 बरस बीत जाय छे तो ओकर दाह संस्कार हे हेने सुनो। सुनो। हाँ। आइ भरल सभा में जाके तू ककरो से पूछी करे छे कि नहीं करे छे? हे हो मरर जी। हे ने सुनो, हे ने सुनो। हाँ। ई ठीके कल के बन कल्ली के गेल छै। अच्छा, कते दिन भेलो गे? मरर जी, जै दिन से हमर बेटा बन केनली गेले मरर जी, हाँ। एक एक दिन के लिख के रखने छे धर्म। आइए, आप हैं अन्नू कुमारी छेदी मुखिया जी के पोता है, उनके तरफ से शानदार भगवान के दरबार में बड़े श्रद्धा से 51 रुपए का पुरस्कार आया है। आइए, इनके लिए बहुत बहुत धन्यवाद। उनके घर में भी ज्ञाति भंडार होंगे, धन दौलत व्यापार होंगे। जय हो दानी बाबू की जय हो, उनके समस्त परिवार की जय हो। मरर जी। हे गे बड़की माँ। हाँ। बेटा का 12 बरस भलो कि नहीं भलो से कहो। मरर जी, बेटा के जै दिन से बेटा बन के ली गेले मरर जी, एक एक दिन के लिख के धर्म के गहवर में रखने छे बेटा। है नहीं, है नहीं? हे, तू झूठ बोले छी। मरर जी। हाँ। हे होती नमाज दिन के मरर जी, धर्म के गहबर में। बताओ बा, लिया दुलारा बा। लिख लिख हो रखल हुए धारा मई गहवारा। सुनला तू कल का? अच्छा, ठीक बात है। जहिया से गेलो लिख लिख राख ली, बड़ा सुंदर बात है। कतेक दिन भलो? मरर जी। हाँ। अभी हमरा बेटा के 12 बरस नहीं बीतले मरर जी। तब हे गे। कते दिन भेलो? झूठ बोल भीगा। हमरा बेटा के 12 बरस बीते में अभी 10 रोज लेट है बाबू। अच्छा, है ना, सुनो, की कहल के सुनला? हे गे बड़की माँ। हाँ। जब तू कहे छी 10 5 रोज कमी छै, त आइ भरल सभा में कोनो बाबू भैया माँ बहन से जाकर पूछी कि 12 बरस में 10 रोज 5 रोज के कोई मतलब बने छै? बेटा, हाँ। मायने देबो तो एक दिन के मायने है ये बाबू। है ना, सुनी। हाँ। 10 रोज 5 रोज के कोई मायने नहीं है, समझली? तोरा बेटा के 12 बरस बीत गेल छौ। मरर जी, अभी 10 रोज लेट छै बाबू, एना नहीं कहो बाबू। अच्छा, एना सुन बड़की माँ। हाँ। तोरा और कोई मालिक छ? ए रुक बड़की माँ। हाँ मरर जी। याद कर, जैसे में तोहर बेटा कंदली जाय रहो, बुझे छी ने? हाँ। हमरा बाबू। सब हमरा सबका एलिए ने? हाँ बाबू, सब एलो रे। हे गे, कंदली जाय के बेर में बड़की माँ, हाँ। तोहर बेटा चल नहीं सके, सही बात छियै? ठीक कहै छो बाबू। यहाँ दुनू गोरा आयल दियो। हे गे, तोरा बेटा के शरीर से है ने, है ने, कन्हो जाके ठार भए जाइ छी। हाँ, बोल ने। है ने, है ने, लहू पीज पमार बहे रहो ने? हाँ मरर जी। चल नहीं सके रहो? नहीं बेटा। आ तोहर बेटा लेकिन बड़ा सुंदर रहो। मरर जी। लेकिन सुनी, लेकिन तोहर बेटा चल नहीं सके रहो, हमरा बुझाय पड़े छौ कि तोहर बेटा कंदली जाय के बेर में कि गंगा में झापदा के डूब गेलो कि बाप सियार खा गेलो। हमरा पूरा विश्वास है कि तोहर बेटा मर गेलो। मरर जी। ठीके कहै छै, तोहर बेटा ई मर बात गेलो। नहीं बोली हो बेटा। हो हो मरर जी। हाँ। हमर बेटा अभी संसार में छै मरर जी। अगर हमर बेटा मर जते बाबू, हाँ। तो हमरा कहते गे माता जी, संसार में नहीं छियो माँ। किया, तोरा चिट्ठी आर भेजे छ? हे हो मरर जी। हाँ। हे हो भोर सुनिए उठिए दुलारा ले हो तू बढ़िया पहाड़ हो। बेड़ा से दुआर भेली। अकर सोहबर बेटा तकरा छोड़ के चल गेलै। अही चिड़िया कोली पर विश्वास करे छै बस। हेलो सुन। हो हो मरर जी, एक बच्चा सब कोली के पोस पाल के भगत हरि नाम सिखेल के रहे वो बेटा। पक्षी के विश्वास न कर। मरर जी, बेटा हमारा इस संसार में छै मरर जी। तू जाने छियै हमर बेटा छै? हाँ मरर जी। है ना सुन, ओते बात के छोड़, ई देख लही कतना हितवान समाज आ मैं सब आयल छो तोरा दुआर पर। आज तोहर बेटा के काम क्रिया छियो। मरर जी ई बात नहीं बोली हो बेटा। हमें जे कहै छियो सही बात कहै छियो। तोरा और को मालिक छ? बेटा हमरा घर में हमरा पुतहुओ छे बाबू। पुतहुए छियो मालिक? नहीं बाबू, मालिक तो हम छे, लेकिन कोनो भी काज करे छिए तो पुतहुओ से बुझ विचार ले छिए बेटा। तो ठीक छै, जो तू पुतहु से बुझ समझ कर तू या जल्दी, हमरा के ता दुआर पर बैठल छियो। ठीक छे मरर जी, बसियो हम पुतहु के बजा ले छिए हाँ बाबू। ठीक छै, जल्दी बजा। मरर जी। हाँ। तू तो हमरा पुतहु के नहीं ने देखल होया बाबू। हम पुतहु के तो नहीं देखलियो। ठीक है। ठीक छे मरर जी, आज तू पुतहुओ के देखलू हो बाबू। अच्छा ठीक छै, बोला पुतहु के ठीक छै देख ले। बस। जल्दी से आबा, जल्दी से आबा। जल्दी से आबा, जल्दी से आबा। सुनू। जल्दी से आबियो, जल्दी से आबियो। जल्दी से आबा, देरी न लगाबा। तेरे नैना कई हो दुलारिया, अपना मारिया। कते नींद सुताबा, कते नींद सुता। कते नींद सुताबा, कते नींद सुताबा। कते नींद सुताबा हे दुलरी। काते नींदा दुलही। दुलही। काते नींदा सुतबा हे दुलही।